ही बनाए बिगड़े का, तू ही बनाए बिगड़े का, तू ही बनाए बिगड़े का। बोल सियापति रामचंद्र की। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। जिनके घर में हरि की चर्चा नित होवत दिन रैन सदा। सत्संग कथा रस पान किया, वही तीरथ नीर पिया ना पिया। बोल सियापति रामचंद्र की, हनुमंत लला की, उमापति महादेव की, बोल गोस्वामी तुलसीदास जी महाराज की। परम पवित्र श्री रामचरित्र मानस आदरणीय राम कथा के आयोजनकर्ता, गांव के समस्त मोर माता पिता, भाई बहिनी, आज बड़ी हर्ष की बात हे दाई कि आपके पावन ग्राम में पितृ पक्ष में दो दिवसीय राम कथा के आयोजन हो। ये कलयुग में, ये कलिकाल में राम कथा जैसे आयोजन होना कोई साधारण से बात नो हे दाई, है ना? ये हमर अउ आप मन के पुण्य कर्म के ही प्रभाव हरे, जेकर कारण आज हमन इहाँ बैठ के राम कथा कहत घलो न सुनत घलो। आप मन हमन ला अतना बड़े मंच देव, आदर सम्मान देव, राम कथा कहे के भी अवसर देव। एकर लिए सरस्वती बालिका मानस परिवार, ग्राम मड़ई भाठा, जिला धमतरी के ओर से कोटि कोटि नमन। राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार, सुनहु न आचरज मानी है, जिनके विमल विचार। राम अनंत हे दाई, आदि अनंत हे, ओकर पार आज तक कोई नहीं पा सकिस। मोर जैसे छोटे लइका कहाँ पा सकिस? अपन मति के अनुसार भगवान के राम के कथा ला बताए के कोशिश करहूँ। हमन जेन कथा प्रसंग में चर्चा करे बर जात हन, वो हरे सुंदर कांड, दोहा क्रमांक 57। ये ओ समय के बात हे दाई, ये कथा ओ समय के बात हरे, जब भगवान श्री रामचंद्र जी ला जटायु जी महाराज बताथे कि लंका में माता सीता अशोक वाटिका में बैठे करके, त उही ला लाने बर जाथे दाई। कोन कोन? भगवान श्री रामचंद्र जी, लक्ष्मण जी महाराज पूरा वानर समूह के साथ माता सीता ला लाए बर जाथे। उही ला गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, जैसे भारत के नक्शा बनाथो नी सब झन, भारत अउ लंका के बीच में एक ठो समुद्र पड़थे, समुद्र के बीच यही पड़थे। उही समुद्र देव से ही निवेदन करत हे गोस्वामी तुलसीदास जी लिखिस दाई, बिनय न मानत जलधि जड़ गए, तीन दिन बीतिहु राम जय सिया राम। बोले राम सकोप तब भय बिन होई न प्रीतिहु राम जय सिया राम। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे दाई कि बिनय न मानत जलधि जड़ गए, तीन दिन बीतिहु बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति। गोस्वामी तुलसीदास जी लिखिस दाई कि समुद्र देव से भगवान श्री रामचंद्र जी ला निवेदन करत करत, का निवेदन करत हे कि अपन पत्नी माता जानकी ला वापस लाना हे। अउ अतका कन वानर समूह ला धर के इसने जा नहीं सके, है ना? समुद्र देव से निवेदन करत हे कि मोला लंका जाए बर मार्ग दे दव करके। अउ एक दिन नहीं, दो दिन नहीं, तीन दिन गए, तीन दिन बीते। तेकर बाद गोस्वामी तुलसीदास जी लिखिस दाई कि बोले राम सकोप तब। गोस्वामी जी लिखिस, तेला ध्यान से सुनो कि पहला दिन भी भगवान ला क्रोध नहीं आइस, दूसरा दिन भी भगवान ला क्रोध नहीं आइस, लेकिन तीन दिन ही निवेदन करे के बाद गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीत। अब भगवान, संत मन बताथे कि भगवान तीने दिन काबर बितइस, एके दिन काबर नहीं बितइस, दो ही दिन काबर नहीं बितइस, चार दिन काबर नहीं बितइस, तीन दिन ही बितइस दाई, तेकर तीन कारण हमर संत मन बताथे। पहला कारण बताथे दाई विभीषण जी महाराज के त्याग समर्पण के कारण, दूसरा कारण बताथे दाई, लक्ष्मण जी महाराज के त्याग के कारण, अउ तीसरा माता सीता अर्थात शांति के कारण 3 दिन बिताथे। 3 दिन निवेदन करे पर भी जब जल समुद्र देव नहीं माने दाई, तब गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि बोले राम सकोप तब, भय बिनु होई न प्रीत। ऊपर में अवधी भाषा में भले लिखे हे दाई गोस्वामी तुलसीदास जी कि बोले राम सकोप तब, लेकिन नीचे हिंदी अनुवाद करिस त लिखिस कि बोले भगवान श्री रामचंद्र जी क्रोध सहित लक्ष्मण जी महाराज ल बोलत के, त ऊपर में काबर नहीं लिखिस बोले राम कोप तब, भय बिनु होई न प्रीति। एकर अर्थ ये हे दाई, गोस्वामी तुलसीदास जी बतात हे कि हमन जो क्रोध करथन, यहाँ पे गोस्वामी तुलसीदास जी बतात कि वैसन वाला क्रोध भगवान राम यहाँ नहीं करे हे। क्रोध भी दो प्रकार से होथे दाई, पहला होथे कोप अउ दूसरा होथे सकोप, है ना? अब क्रोध तो सब जानते हो कैसे भयंकर अग्नि की तरह है, जो स्वयं मनुष्य जलथे, दूसरा भी जला के रख देथे। कई झन तो संशय में पड़े, उठ के जान ते नहीं जान, जान ते नहीं जान। एक गाना अउ चलही त जाबो, है नी? अभी भी ध्यान नहीं, देख ले गोठियात हे। कथा एती चलत दाई, कथा ल घर में आप घलो चला सकथव अपन मन के ल। जाने, कथा दुए दिन बर, हमी मन आखिरी हरन, वो हमर बाद अउ नहीं चले। हमी मन आखिरी हरन, जाने, अतका खर्चा करे हे, पंडाल लगा हे, अतका महंगा महंगा मंडली बुला हे, अतका साउंड सिस्टम लगा हे, खाना के व्यवस्था करे बेचारा मन ह। सिर्फ महिला जात मन ला कथा सुने के ज्यादा करवाथे गांव रामायण। जब बगल गांव होथे ना, त भैया मन बाइक में जाके सुन के आ जाथे, लेकिन घर के माता राम मन ला कभी कथा सुने के मौका नहीं मिले, रामायण सुने के मौका नहीं मिले करके, काबर घर के काम से तुमन उबर ही नहीं सको। तेकरे सेती गांव करवाथे वो एक दू दिन के कथा ला, कम से कम गांव कम से कम सुन सकेगी। तब बोल घर कथा पंडाल में घलो लगे रथे, है नी? दाई हाँसत हस, बने कहा तुम दाई, ये डहर ला ध्यान दो दाई। क्रोध दो प्रकार से बताइस दाई, पहला होथे कोप अउ दूसरा होथे सकोप। सकोप के अर्थ होथे दाई सात्विक क्रोध। सात्विक क्रोध काला कथे? जैसे लइका मन कुछ उतलइन करत रथे, जैसे मोर दू झन लइका हे, मजाक नहीं करत हों, सही मोर दू झन लइका हे। ओला जब डरवाना रथे ना, त हमन इसने डरवाथन, गुस्सा करथन, मारे के हे करथन। लइका ल बात माने कि डरवाथो नहीं, गुस्सा करथो नहीं, हालांकि गुस्सा नहीं रहन, वो सात्विक क्रोध करथे। बोले राम सकोप तब, भय बिनु होई न प्रीति। उही सात्विक क्रोध ला धारण करत करत लक्ष्मण जी महाराज ला कथे दाई कि संसार में बिना भय के प्रीति नहीं हो सके लक्ष्मण। ये संसार में जब तक डराबे नहीं, धमकाबे नहीं, तब तक तोर बात ला नहीं मानेगी। नीचे गोस्वामी तुलसीदास जी का लिखिस दाई, आओ ला जाने के प्रयास करबो एक भजन के पश्चात। बोल सियापति रामचंद्र की जय।